लीसी ल पहली निकाल लो, फिर दबा के। ये लीसी आय, अउ बचपन में हमन ह लीसी के होत ले चुहकत ले खान। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, डिल्लू मन के महल तैयार होत हे। चलो संगवारी हो, फाइनली 11 बज गए और मोर ड्राइंग अभी खतम नहीं हो गए, यहाँ पे बन के रेडी हो गए है। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के खूबसूरत नज़ारा के साथ चिलबिल चिलबिल आवाज आत लइका मन के, शायद फिर गच्चा वच्चा खेले बर आगे पीछे लगथे, तो भी दिखाबो आप मन ला। तो यहाँ के खूबसूरत नज़ारा के साथ अपन मन मजा लेथन हवा के। तो ऊपर आए के आनंद ही कुछ अलग, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे। देखो यहाँ पे चलत बच्चा। अपनी बर जगह भूलके लगथे दे। देखन नीचे, और देखन कहाँ जाना होथे अभी तो फिलहाल कोई प्लानिंग नहीं है। तो अचानक मौसम खराब हो गया, देख सकते हो पानी गिरे के चालू हो गया, छेना वेना सकले के चालू हो गया, देख सकते हो ये दे। हल्का हल्का बूंद के साथ मोटा मोटा बूंद। तो यही मौसम के मजा लेबर मैं निकाले हूँ आमा। कल जो रात के अपन मन बीन के लाए रहे ना, ते आमा है, तो बढ़िया पके मस्त। लीसी ल पहली निकाल लो, फिर दबा के। सीधा लीसी मोबाइल में चल दे रहिसे। अब खाओ, मजा लो अब। पानी के रफ्तार काफी तेज होते जात हे संगवारी हो। ए डाहन हल्का हल्का पानी गिरत संगवारी हो, और मैं पहुंच गया हूँ अभी आमा पेड़ कर। तो मोला मिल गई अभी एक ठन ये और एक ठन इधर है। तो अभी खाएंगे इसको घर में बैठ के, तो एक आध ठो और मिल जाए तो फिर अच्छा बात है। गिरे का आवाज है, लेकिन तो जहाँ गिरी थे। पानी तो रुकते नहीं है संगवारी हो, हल्का हल्का वो फिर बढ़ गए है पानी है। तो आमा खाथन, वो वीड हमर बीने बर जाते जाथन, आगे बढ़थन, काबर कि आज कोई लइका मन निकले नहीं है, हवा नहीं चलत है। हालांकि पानी बस गिरत हे, देख सकते हो किस प्रकार से गिरत, फिंगत फिंगत जात हो। हमर बखरी जाए वाला रद्दा में एक ठो आमा पेड़ है, तो मैं जाहूँ, ते तो मिलथे रे। अरे हो पुष्पेन भाई के साथ में मस्त आमा खाए बर आहन। अभी घाम हो गए, देख सकते हो चरचर ले। तो अब पुष्पेन भाई मन के घर देखे ल गे रहेन, बंगला बनत तेला। अउ एदे में आए रहेन संगवारी हो रात कर, ये आमा में, एमन में सब, एमन सब आमा पेड़ है, दिक्कत नहीं दे। ये आमा बगीचा है। गिरे बर तो गिरथे है, लेकिन ये मन अइसन नहीं तोड़त बे आमा ला। पूरा झोरफा झोरफा फरे हे, हाथ हाथ देख ना। हैं? हाँ दे। इतना आमा फरे साले, तोड़बे त इतना अकन निकलही। हाँ दे। हड़बीड़ हड़बीड़ हो गए का? देखे में भी नहीं कुछ पहने के नहीं, एक ठो चलो। वो देखो सामने में जाता है। वाह, कूदत कूदत। एमे गोल पद्दा हो जाथे बे, कैसे तो ये दे। देखो संगवारी, अतना कन बड़ा कन चुपकत ले खात हे ना। अउ नहीं मिले तो एक ठो नहीं मिले, दिखान गा एक ठो बने असन। बस। ये लीसी आय, अउ बचपन में हमन ह लीसी के होत ले चुहकत ले खान, अउ सूसी पूरा होत ले। पूरा चेहरा काला हो जाएगा। वो दिन आज याद आ गया। पूरा घाव घाव हो जाए चेहरा में लीसी के मारे। इनमें के ठन नहीं। नहीं, का चाहिए तब तो? यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, डिल्लू मन के महल तैयार होत हे। देखबे आगू डहर पे डुल जाए। ये वाला हो। तो अतना कुछ बड़े एरिया में बनत हे। तीन रूम, एक किचन, एक पूजा रूम, एडान तीन सेप्टिक हे। डिल्लू का मकसद से तीन ठो बनात तेला आप मन ल बताई। पहले कूद डरहूँ मैं, कर दरार हो गए कर, डर भी लगथे रे भाई। कदेला। हाँ। अरे, अउ डीलू घर ले आए के बाद में भिड़े रहेंव ड्राइंग में काली, काबर के छट्ठी कार्यक्रम हे ना एक झन लइका के, मतलब हमर रीना दीदी के ओकर लइका के छट्ठी हे, तो मैं ह ओकर ड्राइंग बनात हूँ अभी। फेस ह तैयार हो गए हे, नानचुक के फेस ला मिलाए बर भारी दिक्कत, भारी, काबर ढंग से फेस ह डेवलप नहीं होए रहे ना, तो अड़ंग बड़ंग रथे फेस मन ह, तो कोई जगह गड्ढा, कोई जगह डिपरा, इस टाइप से, तो फेस ला मिलाए बर भारी दिक्कत आथे। कुछ इस प्रकार से बने हे, आगे के ला बनाबो अपन मन हा, थोड़ा खाना वाना खा ले लेन, फिर बनाबो आगे के ला। बाकी चलथन अपन मन खाना वाना खा के आथन संगवारी हो। तो संगवारी, हमर घर बने आज दाल भात, मस्त ले खाबो, और साथ में है भाजी। का भाजी कथे? चेन भाजी। चलो संगवारी, फाइनली 11 बज गए और मोर ड्राइंग अभी खत्म भी हो गए, यहाँ पे बन के रेडी हो गए है। बने के बाद कुछ इस प्रकार से लगत हे, देख सकते हो आप मन। कमेंट करके बताओ कैसे लगत तेला। तो काली ये ड्राइंग ला देबो संगवारी हो, छट्ठी कार्यक्रम में जात हन रीना दीदी घर, है ना। रीना देवांगन ब्लॉग आप मन देखत हो तो आप मन ला पता होही कि कल छट्ठी कार्यक्रम हे 1 तारीख के, है ना। तो कौन कौन ब्लॉगर आही, कौन कौन से मुलाकात करबो, आप मन ला पूरा देखे ल मिलही। और साथे साथ किस प्रकार से देख बेर का रिस्पॉन्स रथे, देखे के बाद तोला देखू, फुल मजा आने वाला है कल ज्वार, है ना। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन, आज के लिए बस इतना ही। आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नए हो सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ, जय जोहार, जय छत्तीसगढ़।